एक भाई इसा होया, एक भाई की बहू जा री थी, कई दिन हो गए, अर अपणे घरां जा बैठी, उसका छो उठ गया, अक वा जा उड़ै पड़ी, अर मैं सारा काम घर का करूं। छो छो में को 600-700 के केले ले गया। अर जाके आगल्यां की देहलियां में मारे बगा कर, साइड दे, न्यू बोल्या, न्यू करो, तगाजा करो, तगाजा करो, मन्नै वार हो है, लेके जाणी है। उसकी सासू न्यू कहण लागी, बेटा, इब लत्ते नहीं सैं। ना, कोई जरूरत नहीं लत्त्यां की, जल्दी करो। उन्नै सटक भटक में साइड साइड वा त्यार कर दी। अर जब वो चालण लग गया, लेके चालण लग गया, उसकी सासू नै उस ताईं 100 रुपये दे दिए। मन मन में न्यू और करड़ा छो आ गया, अच्छा, केले तो 600-700 के अर रुपये 100। छो में आ गया मन मन में, अर वा उस तै न्यू बोले ना, ए जी सुणो हो। वो एक बोले मन्या, बोल्या, के बात? क्या ये दीन के नहीं थारे घर के? एक धेले का मेरा साला नहीं, एक धेले का सुसरा नहीं। छो मारया, थोड़ी दूर जा लिए, फेर बोल पड़ी, जी आप क्यां तै छो मारे ना? बोले मन्या, नाश कर दिया। जमा छो छो में घरां आगे, अर वा आण कै न्यू कहण लागी, एक बात बताओ जी, आप इतने छो में क्यों आ रहे थे? न्यू बोल्या, एक बात बताता हूँ, मैं थारे घरां गया, को 600-700 के केले ले गया, अर तेरी माँ नै 100 रुपये दिखाई। वा एकदम छो में आगी, न्यू बोली, ओए होए जाए रोए, न्यू छो मारया था, तू एक बात बता, उड़ै मन्नै लेण जा रह्या था, केले बेचण जा रह्या था? फेरयां के पाछै जो बिद्या होया करै, उस पै खड़्या होकै एक स्याणा माणस सामान गिणवाया करै। अर वो एक जणा खड़्या होकै, भाई सामान गिणवा दे। अर वो सामान गिणवाण लाग गया, सुणो भाई, सामान के के दिया? एक फ्रिज, एक टीवी, एक बेड, एक तले तै घूंट मार रहा था थोड़ी ही, इसके साथ निर्भाग। न्यू बोल्या, रे सुणै है भाई साहब? बोल्या, हाँ। बोल्या, एक काम कर। बोल्या, के? बोल्या, एक बैंगन लिखवा दे। ओ न्यू बोल्या, रे ये बात कहण की है मेरे यार, ब्याह शादी का मामला, तन्नै शर्म आणी चाहिए। न्यू बोल्या, ठीक सै, बोल ले। फेर शुरू हो गया, भाई एक पंखा, एक सोफा सेट, भाई एक कूलर। थोड़ी वार पाछै न्यू बोल्या, सुणै है भाई? बोल्या, हाँ। मेरे यार एक बैंगन लिखवा दे नै। वो छोड़ के न्यू कहण लाग्या, भाई तू बता, यू बैंगन क्यों लिखवा दे? मेरे यार इतना काट करता रह। न्यू बोल्या, बताऊं, इसे गाम की बरात आ रही है अर इसे गाम की छोरी की सासू है, लड़ते भिड़ते न्यू कहेगी, तू के बैंगन ल्याई थी? एक सरदार जी कुएं में पड़ गया, तले तै रुक्के मारै, बचाओ, बचाओ, बचाओ। म्हारे आला बुजुर्ग सुणै दूर तै, बिना ही देखे, न्यू बोल्या, कौन है भाई, कौन है भाई? तले तै आवाज आई, 80,000। म्हारे आले नै सोचे, बहुत घणे पड़ रहे हैं भाई। बोल्या, कौन है भाई? बोल्या, 80,000। ओ कुएं में झांक कै बोल्या, न्यू बोल्या, वाह भाई वाह, एक दो होदा काढ दूं, 80-80 भी लिकड़्या करैं। वो एक इब या करवा चौथ गई ना, हुई ओड़ बात, हुई ओड़ बताऊं, कदी न्यू बण्या रै चुटकले। एक बूढ़े धोरै बैठ कर एक नया नया ब्याह होया, न्यू बोल्या, ताऊ, एक इसी चीज बता, आज करवा चौथ है, तेरी बहुड़िया ताईं पहरा दूं, जो उसनै आज ताईं ना पहरी हो। न्यू बोल्या, भाई गुट्ठी पहरा दे। न्यू बोल्या, ना ताऊ, गुट्ठी तो पहरी है। बोल्या, भाई चुटकी पहरा दे। बोल्या, ना ताऊ, चुटकी भी पहरी है। और भाई माला पहरा दे। बोल्या, ना ताऊ, माला भी पहरी है। इसी चीज बता जो उसनै आज ताईं नहीं पहरी। ताऊ छुटता ही न्यू बोल्या, बताऊं बेटा, इसी चीज बताणी ना जो आज ताईं नहीं पहरी। बोल्या, हाँ। बोल्या, बताऊं बेटा? बोल्या, हाँ। मेरा कच्छा पहरा दे। एक सरदार जी लुंगी बांध्या करता, अर इसा सूत बैठ्या, उस सरदार जी की एक पिंडी लीली पड़गी। लीली पड़े पाछै डॉक्टर धोरै गया, डॉक्टर साहब, बहुत बुरी बीमारी, चीस ना भड़क ना, पिंडी लीली पड़ रही। डॉक्टर ने बोल्या, भाई, या बीमारी तो बधण की है अर या पिंडी तो तन्नै कटवाणी पड़ेगी। न्यू बोल्या, जी कटवाणी पड़ेगी? हाँ भाई। 10 दिन का बिराला दे के वो आ गया अपने लत्ते गुदड़े लेकर, उसकी एक पिंडी काट दी अर उसकी जगह पत्थर की चढ़ा दी। उस तै चाल जी सा ले रहा, 10 दिन हो गए। 10 दिन पाछे वा दूसरी पिंडी भी लीली पड़गी। न्यू बोल्या, जी या तो और बुरी बीमारी, दूसरी पिंडी भी आगी। न्यू बोल्या, या भी कटेगी। दूसरी और कटवा दी, दोनों कटवा के अर पत्थर गियां तै चालै घसड़ घसड़। इसा सूत बैठ्या भगवान के करणे, 10 दिन पाछे वो दोनों पत्थर की भी लीली पड़गी। फेर गया डॉक्टर धोरै, डॉक्टर साहब, या तो बहुत बुरी बीमारी, ये तो पत्थर की भी लीली पड़गी। डॉक्टर हाथ जोड़ के एक टंगी खड़ा हो गया, न्यू बोल्या, ओहो सरदार जी, तेरी बीमारी का इब बेरा लग गया है। बोल्या, जी बता दो। बोल्या, जो तू लुंगी बांधे ना, या साली रंग छोड़े है। आइए, आपके बीच में एक गाम में एक जादूगर आ गया अर वो मरा बटा एक चादर ले रहा, एक डंडी ले रहा अर एक जेवड़ी ले रहा अर पब्लिक बैठी अर कबे ते उसमें चुरलू कर दे, चुरलू कर दे तो वा डंडी खड़ी हो जा, अर भाई फूंक मार दे तो वा पड़ जा। कदे डंडी ने ठा दे, कदे जेवड़ी ने ठा दे, अर भाई कदे चादर ने ठा दे, चुरलू अर फूं। वो बैठ जा अर उठ जा। अर चौगरदे के बात करता करता एक 80 तै ऊपर साल का बूढ़ा बैठ्या our new कहण लग गया, ताऊ, आया स्वाद? न्यू बोल्या, भाई, स्वाद तो जब आवे। हेलो। डट भाई, स्वाद तो जब आवे, यू चुरलू म्हारे कान्ही करे। न्यू बोल्या, ताऊ, फेर आ जागा? बोल्या, आ जागा भाई। भाई, उसने जादूगर ने तो मंत्र बोल के अर ताऊ कान्या चुरलू कर दिया। ताऊ का तो भाई जी हा कुड़मड़ाण लग गया, ऊपरा ने कुड़ता उठता आ गया। ताऊ ने सोची, न्यू के न्यू ने घरां ले चालूं। अर भाई सहज न्यू गाम आळ्यां कन्या लखावै अर उसने लेके चाल्या। न्यू बोल्या, सुण लो रे गाम आळो, सुण लो रे गाम आळो, बेटी ने गोड़ दूंगा कदे कोई फूंक मार दे। म्हारे हरियाणे में तो खासकर सरपंची का इतना करड़ा जोर हो रहा है भाई, जिसने देखे वो ए उठ रहा है, किसे ने ठाया हूं और किसे ने बिठाया हूं। इसा सूत बैठा, एक भाई ने जाके अर 10 आदमी ठाया, एक खड़ा हो जा, तेरे वोट सारी चढ़े। वो खड़ा हो गया। अगले दिन सांझ ने जाके 10 आदमी उसने बिठाया है, तेरे बस की बात नहीं है, बैठ जा, तेरा नंबर नहीं पड़ता है। वो फेर बैठ गया। फेर लड़ झगड़ का अगले दिन फेर ठाया है उसने, खड़ा हो जा, तेरे बिना पार पड़ेगी नहीं, तू बनेगा। फेर ठाया है, तीन चार बार ठा दिया और बिठा दिया। अगले दिन बाणे आगे तड़के तड़क न्यू मुंह का हाथ लाए बैठा। अर एक भाई जा our new कहण लग गया, सरपंच साहब, के बात सै, माड़ा दिल कर रहा, तू खड़ा है कि बैठा है? न्यू बोल्या, भाई, मैं तो ना तो खड़ा अर ना बैठा, इस गाम ने कोडा कर राख्या हूं। एक भाई, एक पंडित जी धोरै एक चौधरी साहब चला गया अर जाकर न्यू बूझण लग गया, जी, 60 किल्ले हैं, 60, अर छोरा है एक, इसकी अगत बताओ, के करेगा यू, के नहीं करेगा। इसका म्हारा न्यू आपसे प्रार्थना, न्यू बताओ के करेगा। पंडित जी न्यू कहण लग गया, एक काम करो, एक कमरे में रोक दो अर एक धर दो गीता अर एक धर दो वो जो कुरान अर एक खाणा धर दो इसका मीट का अर एक खाणा धर दो खीर का अर उस कमरे में इसने बाड़ दो अर यो सब तै पहल्यां ज्यां कै हाथ लावै, वा मन्नै आण के बताइयो, यू फेर के करेगा। मैं बताऊंगा, मैं बताऊंगा भविष्य में के करेगा। उनने के करया, उस कमरे में वे चारों चीज धर दी। अर भाई वो छोरा खोल के कवाड़ अर उसके में बाड़ दिया। मरे बटे ने देख्या, आज तो भाई तोड़ बिठा रखा है घरक्यां ने। सबतै पहले तो वा गीता ठाई, उनकै न्यू जचगी अक भाई एंडी बणेगा, गीता ठाई है, वा गीता काख में दे ली। अर फेर वो कुरान दूसरी काख में दे लिया। अर फेर के करया, थोड़ा सा मीट खाया अर दो घूंट लाई, ऊपर तै खीर खा गया। ये है बात आण के चौधरी साहब ने पंडित जी ताईं बता दी थी, उसने तै सारी चीज प्रयोग कर दी। पंडित जी भी सोच में पड़ गया, चाला है भाई, इसका भविष्य के बतावां, यू के बणेगा? बोल्या, बताओ पंडित जी, छोरा के बणेगा? न्यू बोल्या, भाई छोरा का हालात इसे लागे हैं, जणो रामपाल बण ज्या। छोटे से बालक ने भी अगर किसे बात तै न्यू बूझण लागो, अरे किसका है, एकदम न्यू कहेगा, तन्ने ठेका ठा रखा है। घणे उसे बालक हो गए। एक छोटा सा बालक अपने दादा धोरै बैठ्या और न्यू तो उनका मास्टर आ गया। उसका दादा न्यू कहण लग गया, बेटे भोलू, लुक ले, 3-4 दिन हो गए स्कूल में नहीं जानता, अर थारा मास्टर आवे तन्ने देखते ही मारेगा। न्यू बोल्या, दादा, मैं तो कोन्या लकूं। अक क्यां तै भाई? अक दादा, लुकणा तो तन्ने ही पड़ेगा। न्यू बोल्या, भाई, स्कूल में तू नहीं जानता अर लुकणा तन्ने ही पड़ेगा। बोल्या, हाँ दादा। अक के बात? डेढ़ भाई, के बात? अक दादा, बात इसी है, मैं तो 13 दिन की छुट्टी लेकर आ रहा हूँ, मेरा दादा मर लिया। इतने खतरनाक बालक हो रहे हैं आजकल, जिसने देखे वो ए स्टार हो रहा है। मोबाइल ने इसे ढाल खोल दे हैं, न्यू बेरा ही नहीं लगता। एक अनपढ़ सी बहू आगी, अर नई नई बहू, अर भाई उसने फोन खोलणा बता दिया के जड़े तै फोन खोलेगी ना, हेलो करके, our new बूझ लिए कौन बोल रहा है। अर उसने तो आदत पड़गी, कोई भी बोले उसतै न्यू कहे, हेलो बेटे, कौन बोल रहा है? नई बहू, एक दिन उसके घर आले ने कर दिया, उसने तो फोन खोलते हेलो, एकदम न्यू बोली, हेलो बेटे, कौन बोल रहा है? न्यू बोल्या, रै बेवकूफ की बच्ची, तेरा खसम बोलूं। एकदम न्यू बोली, सॉरी बेटे। पढ़ लो मोबाइल पर पूछण, कुछ नहीं हो सकता। आजकल सिस्टम बदल गया, दूसरा हिसाब आ गया। मोबाइलां पर लड़ाई माच जा। छात के ऊपर एक वो रस्सी बांध कर कपड़े सुखा रखे, लड़ाई न्यू माच जा इनके ऊपर। सुनिए, छात के ऊपर रस्सी बांध कर कपड़े सुखा रखे अर बांदर आ गए। उसने न्यू सोची, अक ले इतने बांदर आवैं, इतने तार ल्याऊं। अर आजकल सब धोरै फोन गैल मोबाइल ले रही आदत पड़ रही। अर जांते ही छात पर जब तारण लागी, तो एकदम घरआले का फोन आ गया, हेलो, हेलो, क्या कर रही है? उसने तो जो करना था वो बताना, न्यू बोली, जी कपड़े उतारूं। न्यू कहते एकदम छो में आ गया। छो में आंते बोल्या, कौन आ रहा है? बोल्या, जी कोई नहीं आ रहा, बंदर आ रहा है। ऐसे भी हो जाता है, कभी कभी लड़ाई का माहौल भी बन जाता है। जी की दुकान में एक मूसी बड़गी और उसने कई सौदे काट दिए। किते मिठाई का डिब्बा काट दिया भाई, किते भुजिया दाल ने खागी भाई, किते कपड़े काट दिए। लाला जी का छो उठ गया, ईब के फंसगी ना, अगर छोड़ूंगा नहीं। तड़के तड़क दुकान खोली और खोलते ही दुकान का वा गिंडुए तले बैठी। लाला जी ने सोची, आज फंसगी। से, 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 उसकी मुंडी पकड़ ली। पकड़ के मुंडरी धोरै इतना मोटा पेन वो है, वो काढ के पेन और उसके मुंह पे मारे, सारी भुजिया खागी, सारी बर्फी खागी, सारे लत्ते पाड़े। दो तीन बै न्यू ए कह दी और उसका मार दिया, उसमें के रहता, वा तले छोड़ दी, चाली ए ना, मरगी। लाला जी कहण लगा, "ए मेरे ससुरे की, ओ लाणे, ओ लाणे, मर ली।"